दोस्तों, क्या अब जानते हैं कि दुनिया में एक ऐसा हैकर है जिसने अमेरिका की फाइनेंस डिपार्टमेंट को हैक करके करोड़ों रुपए चोरी किए और ये डेली 15,000 अकाउंट्स हैक करता है और इसने अमेरिका की नाक में दम कर रखा है। लेकिन इसके बावजूद ये लैम्बोर्गिनी में घूमता है, मैंशंस में रहता है और मोस्ट वांटेड हैकर होने के बावजूद भी दुनिया की कोई भी गवर्नमेंट इसे टच भी नहीं कर सकती। इस वीडियो में मैं आपको दुनिया की सबसे आकूल हैकर के बारे में बताऊंगा, तो चलिए शुरू करते हैं। दोस्तों, ये जुलाई 2009 का वाकया है। किसी अनजान हैकर ने अमेरिका के इलाके कैलिफोर्निया के टैक्स कलेक्शन डिपार्टमेंट की पूरे सिस्टम को हैक कर लिया। इस हैकर ने एक सर्जन के जरिए इस डिपार्टमेंट की बैंक अकाउंट्स को एक्सेस किया और इसमें से तेजी से पैसे ट्रांसफर करना शुरू कर दिए। इस हैकर ने गवर्नमेंट के अकाउंट से आसिता 10 हज़ार डॉलर्स की रकम 25 मुख्तलिफ अकाउंट्स में ट्रांसफ़र करना स्टार्ट कर दी। हैरान की बात यह थी कि इस हैकर ने ये सारा पैसा इतनी शातिर तरीके से निकाला कि डिपार्टमेंट वाले तो दूर, बैंक एम्प्लॉइज़ को भी उसकी भनक तक नहीं लगी। यहाँ तक कि इससे भी शॉकिंग बात यह है कि यह हैकर उठ दिन तक रोज़ाना पर टैक्स डिपार्टमेंट से पैसे अपने अकाउंट में ट्रांसफ़र करता रहा और किसी को कानो कान खबर तक नहीं हुई। ये रोज़ाना मुख्तलिफ अकाउंट्स में 10 हज़ार डॉलर्स ट्रांसफ़र करता और चुपचाप लाग अलिफर हो जाता था और इसी तरह पूरे उठ दिन गुजर गए। फिर कहीं जाकर उठो दिन टैक्स डिपार्टमेंट की एम्प्लॉइज़ को रियलाइज़ हुआ कि उनकी सिस्टम में कोई ना कोई गड़बड़ ज़रूर चल रही है। आखिरकार जब इन्वेस्टिगेशन की गई तो पता चला कि किसी ने उनकी हैकर की उनके पैसे चोरी कर लिए हैं। अब सबको बताता चलूं कि ये अमेरिका का कोई आम डिपार्टमेंट नहीं है, बल्कि ये हर सिटीजन और बिजनेस से टैक्स वसूल करके फेडरल रिजर्व में जमा करता है। असल में इसे हैक करना बच्चों का खेल नहीं था। गैर पता चलने के बाद इस डिपार्टमेंट ने फौरन अपने अकाउंट्स को महफूज किया ताकि मजीद पैसा चोरी। इस वक्त तक ये हैकर गवर्नमेंट की अकाउंट से 4,15,000 डॉलर्स निकाल कर अपने अकाउंट में ट्रांसफ़र कर चुका था। लेकिन यह शख्स कौन था, ये बात कोई नहीं जानता था। अमेरिका के FBI डिपार्टमेंट और इंटेलिजेंट डिपार्टमेंट ने इसका पता लगाने की बहुत कोशिश की, लेकिन इस हैकर की शनाख्त कहीं पर भी नज़र नहीं आ रही थी। आखिरकार एक साल बाद 9 जुलाई 2010 को अमेरिकन FBI ने अपने सीक्रेट रिसोर्सेज के जरिए इस हैकर का पता लगा ही लिया। ये बंदा कोई और नहीं बल्कि रशिया का सबसे डेंजरस और नटवरियस हैकर था, जिसका नाम यक्सीन चाकोबैट्स है और ये अपनी फैमिली के साथ रशिया के इलाके मॉस्को में रहता था। आप यकीन नहीं करेंगे कि यह हैकर इतना कॉन्फिडेंट था कि इसने अमेरिकन गवर्नमेंट से चराया हुआ सीन इरा पैसा अपनी पर्सनल अकाउंट में रखा हुआ था। और सिर्फ इतना ही नहीं बल्कि इसने उन पैसों से अपने घर की शॉपिंग भी करना शुरू कर दी थी। खैर, इसकी शनाख्त पता चलने के बाद US ऑफिशियल्स ने इंटरपोल के जरिए रशियन ऑफिशियल्स को सारी बात बताई और इस हैकर के खिलाफ एक्शन लेने की रिक्वेस्ट की। पर यह सब जानने के बाद भी रशियन गवर्नमेंट ने उनकी बात पर कोई एक्शन नहीं लिया और मैक्सिम के खिलाफ कई कंप्लेंट्स होने के बावजूद भी इस पर कोई कार्रवाई नहीं की गई। खैर, इस वाक़ये के 3 साल बाद 2012 में इसी हैकर ने एक और मालवेयर बनाया ताकि अमेरिका पर हमला कर सके। इसके पास हैकर्स का एक ग्रुप था जिसका नाम ईवलकार था। इस हैकर ग्रुप ने ईमेल्स के जरिए इस मालवेयर को अमेरिका में रहने वाले सिटीजन्स को बेचना शुरू कर दिया। लोग जैसे ही इस ईमेल को ओपन करके मालवेयर उन कंप्यूटर्स को हैक कर लेता और उनकी सारी बैंक अकाउंट्स की डिटेल्स और पासवर्ड्स उन हैकर्स के पास आ जाते थे। खैर, उन्होंने अमेरिका की सिटीजन्स को भी लूटना शुरू कर दिया था। खासकर कि अमेरिका के इलाके पेंसिल्वेनिया में रहने वाले लोग इस हैकिंग का सबसे ज़्यादा शिकार हुए। इनकी अकाउंट्स रातों रात खाली हो जाते और किसी को पता भी नहीं था कि ये सब कौन और कैसे कर रहा है। एक अंदाजे के मुताबिक मैक्सिम की टीम डेली बेसिस पर 15 से 16 हज़ार अमेरिकन्स को लौटती थी। सिर्फ कुछ टाइम के अंदर उन्होंने अमेरिका की सिटीजन से 10 मिलियन डॉलर्स चोरी कर लिए और रशिया ट्रांसफ़र कर दिए। इस गैंग ने अमेरिकन स्कूल्स, बैंक्स, यहाँ तक कि किसी शख्स को भी नहीं छोड़ा और हज़ारों लोगों के अकाउंट्स हैक कर लिए। अब यकीन नहीं करेंगे कि 2017 तक ये ईवलकार ग्रुप अमेरिका से 100 मिलियन डॉलर चोरी कर चुका था। इससे भी हैरत की बात यह है कि अमेरिकन ऑफिशियल्स ये बात अच्छी तरह जानते थे कि यह शख्स कौन है और कहाँ रहता है, लेकिन इसके बावजूद कोई उसका कुछ नहीं बिगाड़ सका। यहाँ तक कि अमेरिकन साइबर सिक्योरिटी ने भी उनके सामने हाथ खड़े कर दिए थे। उन 5 सालों में अमेरिका ने रशिया को कई बार मैक्सिम को लेकर वार्निंग भी दी, लेकिन न सिर्फ इस हैकर बल्कि रशियन ऑफिशियल्स के कान पर भी एक जूं तक नहीं रेंगी। इस सबसे बड़ी प्रॉब्लम तो ये थी कि क्योंकि यह हैकर रशिया के अंदर रहता था, इसलिए कोई इसका कुछ नहीं बिगाड़ सकता था।
آخر کار 2019 میں امریکہ نے سرعام اعلان کر دیا کہ جس دن میکسیم ایکوبیڈس رشیا کا بارڈر کراس کر کے کسی بھی ملک میں جانے کی کوشش کرے گا اسے یو ایس انٹرپول 20 پر وہیں پر اریسٹ کر لیا جائے گا۔ یہاں تک کہ امریکہ نے اس ہیکر کی کسی بھی قسم کی انفارمیشن لیک کرنے والے کے لیے $5 ملین کا انعام رکھا۔ یہ کسی بھی ہیکر کی سر پر رکھے جانے والی ہے سب سے بڑی اماؤنٹ تھی، لیکن اس بات سے بھی رشیا اور میکسیم ایکوبیڈس پر کوئی فرق نہیں پڑا، بلکہ آپ یقین نہیں کریں گے کہ امریکہ کی وارننگ اور اس کے سر پر انعام رکھنے کے بعد اس ہیکر نے بجائے چھپنے کی اپنا کام اور زیادہ تیز کر دیا۔ اس نے امریکہ کی ایک بڑی ٹیک کمپنی پر اٹیک کر کے اسے ہیک کیا اور اس میں سے $10 ملین چوری کر لیے۔ سب لوگ جانتے تھے کہ یہ شخص کون ہے اور اس کے باوجود کسی کی بھی ہمت نہیں ہوئی کہ اس بندے پر ہاتھ ڈال سکے۔ ایون رشیا بھی اس کو فل سپورٹ کرتا ہے اور یہ اپنے ملک کے اندر سرعام گھوم رہا ہے۔ آپ کو جان کے حیرانگی ہوگی کہ میکسیم ایکوبیڈس اتنا بڑا مجرم ہونے کے باوجود بھی اربوں کی مینشنز میں رہتا ہے۔ اس کے پاس حال 150 سپورٹس کارز ہیں جن میں یہ کھلے عام گھومتا ہے۔ صرف اتنا ہی نہیں بلکہ یہ اور اس کی فیملی پوری طرح سے لگژری لائف جی رہے ہیں۔ اس کے پاس پرائیویٹ جیٹ، ہیلی کاپٹر، یارڈز اور ایون دنیا کی ہر چیز موجود ہے۔ اور یہ بندہ اپنی ویڈیوز بنا کر سوشل میڈیا پر اپلوڈ بھی کرتا ہے جس میں یہ مزے کر رہا ہوتا ہے، لیکن پھر بھی کوئی اسے ہاتھ ڈالنے کی جرت نہیں کرتا۔ اب سب سوچ رہے ہوں گے کہ آخر یہ شخص ہے کون جو اتنا بڑا مجرم ہونے کے باوجود بھی ہے سب کے سامنے بے خوف پھرتا ہے اور دنیا کا بڑے سے بڑا سیکیورٹی ایجنٹ بھی ہے، اس کے قریب جانے سے ڈرتا ہے۔ یہاں تک کہ رشیا کی گورنمنٹ تک کو اجازت نہیں ہے کہ وہ اس کے قریب بھٹک سکے۔ میں اب سب کو بتاتا چلوں کہ اصل میں یہ شخص رشیا کی ایک ہائی لیول گورنمنٹ اوفیشل ایڈورڈ بننسکی کا داماد ہے۔ ایڈریک بننسکی نہ صرف رشیا کی بہت بڑی سیکیورٹی کمپنی کا مالک ہے بلکہ یہ رشیا کا فارمر ہے، FSB ایجنٹ بھی رہ چکا ہے۔ اس نے امریکہ کے خلاف بہت ساری آپریشنز میں کام کیا اور ابھی بھی یہ ہر وقت رشیا کے اندر رہ کر امریکہ کے خلاف سازشیں کرتا ہے اور آپریشنز کرواتا ہے۔ ان شارٹ یہ بندہ اس وقت رشیا کی پریزیڈنٹ ولادیمیر پوتن کا رائٹ ہینڈ بنا ہوا ہے۔ میکسیم نے اس کی بیٹی سے شادی کی تھی جس کے بعد میکسیم اور اس کی ہیکنگ گروپ کو گورنمنٹ کی فل سپورٹ حاصل ہو گئی۔ آپ کو بتاتا چلوں کہ میکسیم ایڈورڈ کا صرف داماد ہی نہیں ہے بلکہ ساتھ ساتھ رشیا کا ایک بہت بڑا سائبر سیکیورٹی ایکسپرٹ بھی ہے۔ صرف اتنا ہی نہیں بلکہ اسی دنیا کے سب سے خطرناک ترین ہیکرز میں سے ایک مانا جاتا ہے۔ رشین گورنمنٹ کی طرف سے اسی کھلی اجازت ہے کہ یہ جس طریقے سے ذریعے چاہے امریکہ سے پیسے نکلوا سکتا ہے، کیونکہ رشیا کی اتھارٹیز کا ایک آسان سا رول ہے، وہ یہ ہے کہ آپ اپنے ملک کی اگینسٹ جائے بغیر امریکہ سے جو چاہے جیسے چاہے چوری کر سکتے ہیں۔ رشین گورنمنٹ اپنے اعتراض ہیکر سے امریکہ کے خلاف کبھی بھی سوال نہیں کرتی، اسی لیے یہ ہیکر بھی امریکہ کو برباد کرنے کی کوشش کرتا ہے اور امریکہ تو کہ آج تک دنیا کا کوئی بھی شخص اسے ٹچ بھی نہیں کر سکا۔ اس کا جب دل کرتا ہے یہ امریکہ کی کسی بھی کمپنی کو ارم سے ہیک کر کے اس میں سے پیسے نکالنا شروع کر دیتا ہے اور اسے کوئی پوچھنے والا نہیں ہے۔ حالانکہ اب سب جانتے ہیں کہ امریکہ ٹیکنالوجی کے معاملے میں کتنا آگے ہے، لیکن اس بندے کا مقابلہ کوئی نہیں کر سکا۔ جو بھی ہو، اس سے مزے کا ہیکر دنیا میں اور کوئی نہیں ہو سکتا۔ تو دوستو آج کے لیے بس اتنا ہی، امید آپ کو ویڈیو پسند آئی ہوگی۔ ملتا ہوں اب سے نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔